नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तक खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी और अखिलेश कश्यप के बारे में। जी हाँ, आप सबके जान के बहुत ज़्यादा खुशी हुई कि उनकर तीसरा गाना के पोस्टर आ चुकल बा, जो कि अखिलेश कश्यप जी लिखले बाड़े। आप सबके बहुत ही ज़्यादा इंतजार रहेला कश्यप कहर के कि कश्यप जी के लिखल गाना कब रिलीज़ हुई और वो डेट तो आप लोगन के काल्हे पता चल गए रहे। आज पोस्टर आ चुकल बा, गाना के नाम रखल गईल बा होली के कबूतर। जी हाँ, खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका ई गाना के गौले बाड़े। अखिलेश कश्यप जी अपन राइटिंग देले बाड़े, संगीत छोटू रावत जी देले बाड़े, कंपोजर बाड़े शुभम तिवारी जी, वीडियो डायरेक्टर आर्यन देव बाड़े और परिकल्पना कैले बाड़े विवेक सिंह जी। और जौन गाना बा एकर वीडियो में आप लोगन के खेसारी लाल यादव जी के साथे ऋतु चौहान नजर आवे वाला बाड़ी। तो आप लोग तैयार रही, बिहान सुबह करीब 7 सवा 7 बजे के आसपास एकर फुल वीडियो सॉन्ग डायरेक्ट रिलीज कल जाई। तो आप लोग आज फुल दिन ई वीडियो के शेयर करी, पोस्टर के शेयर करी और बिहान सुबह ही जल्दी उठ जाए होली के धमाका देखे खातिर। तो आप लोगन के गाना के नाम कैसे लागल, पोस्टर कैसे लागल, कमेंट बॉक्स में जरूर बताएं। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। तब तक खातिर चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी और सारा नोटिफिकेशन ऑन कर दी। जय भोजपुरी, प्रणाम।